नमस्कार। बसंत ऋतु के आगमन पर एगो छोटी चुकी भोजपुरी में कविता बा कि ऋतुअन के राजा ह बसंत बाटे आइल। ऋतुअन के राजा बसंत बाटे आइल, आ पियर पियर फूल सरसों का फुलाइल, पियर पियर फूल सरसों का फुलाइल। बड़ बूढ़ लइकन के जोश लागल जागे, बड़ बूढ़ लइकन के जोश लागल जागे, कलियन के पीछे भौरा लागल भागे। बड़ बूढ़ लइकन के जोश लागल जागे, कलियन के पीछे भौरा लागल भागे। मटर के छेमी जस सभे का मन गदराइल, मटर के छेमी जस सभे के मन गदराइल। ऋतुअन के राजा बसंत बाटे आइल, ऋतुअन के राजा बसंत बाटे आइल, पियर पियर फूल सरसों के फुलाइल। अगला बंद बा कि हरियाली देख भइल खेतवो खुशहाल, हरियाली देख भइल खेतवो खुशहाल, झूम झूम जौआ चूमे गेहुआ के गाल। हरियाली देख खेतवो भइल खुशहाल, हरियाली देख भइल खेतवो खुशहाल, झूम झूम जौआ चूमे गेहुआ के गाल। बाटे मने मन चनवा खूबे अगराइल, बाटे मने मन चनवा खूबे अगराइल। ऋतुअन के राजा बसंत बाटे आइल, ऋतुअन के राजा बसंत बाटे आइल, पियर पियर फूल सरसों के फुलाइल, पियर पियर फूल सरसों के फुलाइल। अगला बनबा कि केहू बेहोश होला केहू बेहाल, केहू बेहोश होला केहू बेहाल, देख देख धनिया के ऐंठल जौन चाल। केहू बेहोश होला केहू बेहाल, देख देख धनिया के ऐंठत चाल। गंध मादक लिहले अमवा मोजराइल, गंध मादक लिहले अमवा मोजराइल। ऋतुअन के राजा ह बसंत बाटे आइल, ऋतुअन के राजा बसंत बाटे आइल, पियर पियर फूल सरसों के फुलाइल, पियर पियर फूल सरसों के फुलाइल। लौकत बाटे बाग बगीचा बहार, लौकत बाटे बाग बगीचा बहार, मौज मस्ती खातिर जैसे भइल सुतार। लौकत बाटे बाग बगीचा बहार, मौज मस्ती खातिर जैसे भइल सुतार। ठर्रा बनावे बदे महुआ कोचाइल, ठर्रा बनावे बदे ठर्रा बनावे बदे महुआ कोचाइल। ऋतुअन के राजा बसंत बाटे आइल, ऋतुअन के राजा बसंत बाटे आइल, पियर पियर सरसों के फूल बा फुलाइल। ऋतुअन के राजा बसंत बाटे आइल। बहुत बहुत धन्यवाद। अगर अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब ना कैले होखी तो लाइक शेयर कमेंट कर सब्सक्राइब करी, हमारा हौसला बढ़ाई। अब अगले एपिसोड में फिर भेंट हुई, तब तक खातिर धन्यवाद। नमस्कार।